Welcome back to TV Daijiworld. We will begin today's entertainment with a dance from the students of Father Muller's institutions during their graduation day recently. That was indeed good. We now have a melodious song by Konkan Maina Meena Rubimbus and her equally talented daughter Veena Payas from Wilfie Night held in Kuwait. पडता चल्यान तुम्ही दक्षिण पात येवचे नाका चले सकड बरे दिसता
जातलो गुट खेळताना तुझो गोड जातलो डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी ताणी तांची व्हडली बंडला सोडली तांकां पातयून कितल्यो भयणी लोकां मुखार लजेक पडली बायलां दिसात बरो सादो भितर तो सैतानाचो पेदो बायलां दिसात बरो सादो भितर तो सैतानाचो पेदो तुजेर बुलसो सोलो जावेत व्हडलो कोलो पयलेंच एक कागाळ जाल्लो आंकवार म्हणून तुका फटयतलो डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी थोडी आमचोरान मोगार पडता काजर जातस पांडो फुडता मागीर डायवर्स घेवन तुडता सदांय सांबाळ मुजे भयणी सुफळ जावच्याक लग्ना जिणी सदांय सांबाळ मुजे भयणी सुफळ जावच्याक लग्ना जिणी पयशांक फुलां नाका सोबाय फळे नाका परदेशी राई तुका नाका गांवचो गरीब तरी फायद सुखार डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी डोंगी आसात डोंगी. That was a fabulous Konkani number by mother-daughter duo. We still have a dance by Nath Suban, but after this short break. ಜಾಗ ನೋಡಿದ್ರೆ ಆ ದೋಷ ಈ ದೋಷ ಮನೆ ನೋಡಿದ್ರೆ ಒಂದಲ್ಲ ಒಂದು ಸಮಸ್ಯೆ ಫ್ಲಾಟ್ ಅಂತೂ ಮೇಲೇಳುವ ಮೊದಲೇ ಎಲ್ಲ ಬುಕ್ಕಿಂಗ್ ಸ್ವಾಮಿ ಹೊಸ ಮನೆಯ ಯೋಗ್ಯತೆ ಎಂದು ತಿಳಿಸ್ತೀರಾ ಅಪ್ಪ ರಾಮಪ್ಪ ಅಣ್ಣವರ ಸರ್ವ ಸಮಸ್ಯೆಗೆ ಪರಿಹಾರ ನೀಡಪ್ಪ ಬಾರ್ಲಾ ಮೂಲಭೂತ ಸೌಕರ್ಯ ಇರುವಲ್ಲಿ ಸುಸಜ್ಜಿತ ಫ್ಲಾಟ್ಗಳ ಖರೀದಿ ಬಾಡಿಗೆಗಾಗಿ ಪಡೆಯಲು ನಮ್ಮ ಸೇವೆ ಸದಾ ಸಿದ್ಧ. For anything and everything in real estate, property, real estate and developers, Mangalore. Okay, that was our last break for the day. We now have young men and women of Nath Suban troupe presenting a brilliant dance to the tunes of a Konkani song.
खाजोरा Oltodico loca logo kazora Altodico loca logo kazora Oltodico loca logo kazora ऐकून काढी काजराची कोकणी लोका काजराची काय जोरा सोता पायलो गो माजरा ऐकून काढी काजराची कोकणी लोका काजराची काय जोरा सोता पायलो गो माजरा सावध मागतात सावध मागून कोंकणी उतर मेळाना कारवावडो नवऱ्या बापाक थँक्यू शिवाय कळाना सावध मागतात सावध मागून कोंकणी उतर मेळाना कारवावडो नवऱ्या बापाक थँक्यू शिवाय कळाना कोंकणी मोतीत अशी कशी कोंकणी वात जळाना पुडवे पावला पेजारात गुलाम झाल्या तिजारात Altodico loca logo kazora Oltodico loca logo kazora ऐकून काढी काजराची कोंकणी लोका काजराची काय जोरा सोता पायलो गो माजरा आलतडीचे उरले नचून कोंकणी वाजप वाजाना Oltodice उठले नाचून कोंकणी खातार गजाना आलतडीचे उरले नचून कोंकणी वाजप वाजाना Oltodice उठले नाचून कोंकणी खातार गजाना वाटलेचे मोडकेन लेकून कोंकणी जेवण शिजाना ओव्यो वेस विसरात नाच्या वॉल्स खातारा Altodico loca logo kazora Oltodico loca logo kazora ऐकून काढी काजराची कोंकणी लोका काजराची काय जोरा सोता पायलो गो माजरा हालून दोलून वाढपी येता तुमची जतन करा का दोष काही जेवचे खाऊचे तुमच्या घरागा हालून दोलून वाढपी येता तुमची जतन करा का दोष काही जेवचे खाऊचे तुमच्या घरागा कडये बशी साड्या रोंती कोणी तरी धरागा मान पडून मर्यादा सुटा गाऊन दरबारा Altodico loca logo kazora Oltodico loca logo kazora Altodico loca logo kazora Oltodico loca logo kazora ऐकून काढी काजराची कोंकणी लोका काजराची काय जोरा सोता पायलो गो माजरा ऐकून काढी काजराची कोंकणी लोका काजराची काय जोरा सोता पायलो गो माजरा That was the last item for the day. Though it is the end of today's episode, I take leave from you, assuring you of bringing more such episodes in the coming day. Till then, bye and take care.